दर्शकगण, और मन के मैं बता दे चाहूँ कि आदिवासी जनजाति दुनिया में कहीं क्यों ना रही, लेकिन अपन संस्कार संस्कृति के आदिवासी जनजाति कभी नहीं भूली। काली की आदिवासी का संस्कार, संस्कृति और सभ्यता ही उकर ताकत है के एकता है के जेकर से उ लगातार दुनिया में संघर्ष करे, लड़ाई करे, अपन संघर्ष करते हुए अपन हक और अधिकार के पावेला। तो इकर उदाहरण राउरमान इस वक्त देख सकोती। नमस्कार, जोहार। राउर में देखो दी प्राइम सदरी और राउर के साथ मैं एनएम क्रिकेटा। इस वक्त प्राइम सदरी विशेष करके उपस्थित हो चुके हैं नागराकाटा खन अंतर्गत नागराकाटा आदिवासी चर्चा केंद्र का प्रांगण में, जहाँ की राउर में ठीक देख सकोती कि कम्युनिटी हॉल जो है नागराकाटा चर्चा केंद्र का, ओकर भीतर एक विशेष कार्यक्रम का आयोजन करल जाए। राउर के बता दे चाहन कि आइज 171वां कानू सिद्धू हुल महा कार्यक्रम का आयोजन करल जाए, जे कि ऑर्गेनाइज कमेटी जे है वो माझीथन वेलफेयर सोसाइटी द्वारा करल जाते है। और विशेष करके आज अलग अलग क्षेत्र से ही अतिथिगण बहुत चुके हैं। आदिवासी संस्कार, संस्कृति और सभ्यता का विषय वस्तु के हूँ हर एक व्यक्ति तक पहुँचे कर प्रयास करल जाते। साथ ही साथ कल्चर जे नाच, नाट्य है, गीत और मनोरंजन है, सब चीज कर प्रस्तुत करल जाते। ढोल नगाड़ा के साथ में, धूमधाम के साथ में स्थानीय महिला, युवा युवती मन कर द्वारा अतिथिगण मन के स्वागत भी करल गया। और जाने का प्रयास करो ऑर्गेनाइजर कमेटी के सदस्य मन से और अतिथिगण मन से कि आदिवासी समाज और सभ्यता के बचाए कितना जरूरी है, कितना जरूरी है कि आज आदिवासी अपन हक कर लगिन, अपन अधिकार कर लगिन, कितना प्रकार से एकत्रित हो सकी यही विषय में। तो जुड़ल रहो प्राइम सदर के साथ। जोहार जोहार सिद्धो कान्हो, जोहार जोहार चांद भाई, जोहार जोहार दिसोम पेड़ा को। काले डोको जोहर आतंक काले पे, काले डोको जोहर आतंक काले पे। नमस्कार। सेंट्रल वेलफेयर सोसाइटी के प्रेसिडेंट मैं हेब। आज सिद्धो हुल माह पालन कार्यक्रम उद्देश्य हलो जे 1855 साल में जब इंग्रज का भारतवर्ष में अर्थात आदिवासी पर बहुत अत्याचार जुल्म कर रहे हैं, इकर विरोध में उनका लड़ाई करके गांव गांव में फल मांगल लेके बजाय के आदमी का जमा करके उमान इंग्रेज के विरोध में अर्थात अन्याय के विरुद्ध में लड़ाई के एक घोषणा कर रहा है। সেই দিন থেকে हमने हुल दिवस मानेला। ये आज भी हमने जागरूक हुआ कि हमने घर में जैसे के कोनो नाच गान का अनुष्ठान हमने नहीं करेला। हुल माने विद्रोह, जे हमने का अन्याय के विरुद्ध में जे हमने मुझे लड़ाई करा, सेले हमने आज हुल दिवस मनाया।